न्याय के सपना के सुपर हीरो मुख्य न्यायाधीश डीवाई चंद्रचूड़ के एगो अनोखा सफर हमनी खातिर की बेहद जरूरी बा की सुप्रीम कोर्ट के वर्तमान मुख्य न्यायाधीश डीवाई यह लेख में हमनी का उनका जिंदगी शिक्षा बिजनेस कैरियर उपलब्धि आ उनका न्यायिक प्रदर्शन का और सवारी करब जा। जन्म आ शिक्षा। सुप्रीम कोर्ट के वर्तमान मुख्य न्यायाधीश डीवाई चंद्रचूड़ के जन्म 11 नवंबर 1959 के मुंबई में भइल रहे। उनकर माता पिता यशवंत विष्णु चंद्रचूड़ भारत के 16वां मुख्य न्यायाधीश आ प्रभा उनका के संस्कृति से भरपूर परिवार में पलल बढ़े के अनूठा मौका दिले। इनके शुरुआती शिक्षा कैथेड्रल आ जॉन कॉनन स्कूल मुंबई में भइल जहां वो अपना विशेष दृष्टिकोण आ उत्कृष्टता के ओर पहला कदम उठवले। एकरा बाद दिल्ली के सेंट कोलंबस स्कूल आ दिल्ली के सेंट स्टीफन कॉलेज से अर्थशास्त्र आ गणित में स्नातक के डिग्री हासिल कैले। एकरा बाद दिल्ली विश्वविद्यालय के कैंपस लॉ सेंटर से कानून में स्नातक के पढ़ाई कैलन आ अपन शैली आ ज्ञान के मजबूत कैलन। हार्वर्ड लॉ स्कूल से लॉज में मास्टर्स आ SAJD के बाद डिग्री मिलल जवना से उनका के विशेषज्ञ बनावे में मदद मिलल। यह तरह से डीवाई चंद्रचूड़ अपना शिक्षा के क्षेत्र में उत्कृष्टता के ऊंचाई के छू ले। पेशेवर जीवन के बाद डीवाई चंद्रचूड़ के प्रोफेशनल कैरियर में उनकर उच्च शैक्षणिक योग्यता अबूरी कौशल के झलक मिलेला। 1982 में महाराष्ट्र के बार काउंसिल में रजिस्ट्रेशन करा के अपन कैरियर शुरू कैले जहां से उनकर पैरवी के कैरियर शुरू भई। बम्बई हाई कोर्ट आ सुप्रीम कोर्ट में वो अपन उच्च कौशल के प्रदर्शन कैलन आ उनका न्यायिक क्षमता खातिर सराहल गई। उनका प्रशासनिक कौशल के देखत 1998 में उनका के भारत के वरिष्ठ अधिवक्ता अबूरी अतिरिक्त सॉलिसिटर जनरल बनावल गई। साल 2000 में उनका के बम्बई हाई कोर्ट में जज के रूप में उठावल गई अबूरी 2013 में इलाहाबाद हाई कोर्ट के मुख्य न्यायाधीश के रूप में रिटायरमेंट तक कई गो महत्वपूर्ण मामला में न्यायिक फैसला देले। साल 2016 में उनका के भारत के सुप्रीम कोर्ट के जज के रूप में नामित कई गई जवन की उनका बेजोड़ न्यायिक प्रदर्शन के ओर एगो अबूरी कदम उठवले। अंत में 9 नवंबर 2022 के भारत के मुख्य न्यायाधीश चुनल गयलन जवना से उनका न्यायिक कैरियर के समृद्धि के एगो नया अध्याय से सम्मानित कल गई। उल्लेखनीय उपलब्धि बा डीवाई चंद्रचूड़ अपना न्यायिक कैरियर के दौरान कई गो महत्वपूर्ण मामला में मील के पत्थर वाला न्यायिक फैसला दे चुकल बाड़े जवना में उनकर योगदान बहुत महत्वपूर्ण बा। नागरिकता संशोधन अधिनियम 2019 डीवाई चंद्रचूड़ ए मामला में अपना कड़ा अबूरी विवेकपूर्ण फैसला से इस सुनिश्चित कइले की नागरिकता संशोधन कानून अबूरी ओकरा से जुड़ल विवाद में विशेषज्ञता के संगे न्याय कई जाए। आधार के वैधता सुप्रीम कोर्ट अपना फैसला में आधार कार्ड के वैधता के मुद्दा पर एगो मील के पत्थर वाला फैसला दिहलस जवना से लाखों भारतीय नागरिक के फायदा भइल अबूरी ए मुद्दा पर प्रकाश डालल गई। समलैंगिकता के अपराध मुक्त बनावल डीवाई चंद्रचूड़ ए मुद्दा पर एगो अनोखा आ सुसंगत न्यायिक स्थिति उपलब्ध करवले समाज में समलैंगिक समुदाय के समानता आ अधिकार के समर्थन कैले। महिला के समान वेतन के मुद्दा पर न्यायिक रुख के कायम राखे में उनकर समर्थन के बहुत योगदान रहे। आदिवासी अधिकार डीवाई चंद्रचूड़ आदिवासी समुदाय के अधिकार के रक्षा कैले ओ लोग के ऐतिहासिक अधिकार के मान्यता दिले आ न्यायिक सुधार खातिर प्रतिबद्ध बा। न्यायिक सुधार के क्षेत्र में डीवाई चंद्रचूड़ के प्रतिबद्धता के भी सम्मान मिलल बा। न्यायिक समितियन में उनकर अध्यक्षता आ ऐसे जुड़ल मुद्दा में उनकर योगदान न्याय व्यवस्था के एगो नया आयाम देले बा। पुरस्कार आ सम्मान डीवाई चंद्रचूड़ के उनका उपलब्धि आ काम खातिर कई गो पुरस्कार आ सम्मान से सम्मानित कल गल बा। साल 2007 में उनका के पद्म भूषण से सम्मानित कल गल जवना में उनका उत्कृष्टता आ योगदान के सार्वजनिक रूप से मान्यता दिहल गल बा। 2013 में उनका के पद्म विभूषण से सम्मानित कई गई जवन की उनका न्यायिक क्षमता अबूरी न्याय व्यवस्था में उनका ओर से भइल सुधार के देखत रहे। 2022 में उनका के डॉक्टर NC साथ ही चागला पुरस्कार से सम्मानित कल गई जवन उनका शैक्षणिक आ न्यायिक प्रतिबद्धता के ऊंचाई के मान्यता देला। निजी जीवन के बाद डीवाई चंद्रचूड़ के निजी जीवन भी उतने गौरवशाली बा जतना की उनकर न्यायिक कैरियर। ये लोग अपना पुरान रिश्ता के महत्व राखत एगो सुखी आ समृद्ध परिवार के हिस्सा बनल रहेल बा। उनकर पत्नी राधा एगो वरिष्ठ अधिवक्ता हई जे न्यायिक क्षेत्र में भी अहम भूमिका निभावेली। उनकर दूगो संतान चिंतन आ वीणा भी अपना क्षेत्र में महत्वपूर्ण पद पर बाड़े। चिंतन कानूनी विद्वान आ लेखिका हई जबकि वीणा वकील हई आ समाज सेवा के क्षेत्र में अपना विद्वता आ योगदान खातिर जानल जाली। ई पारिवारिक संबंध आपसी सहयोग समर्पण आ समृद्धि के कहानी है। सुप्रीम कोर्ट के मुख्य न्यायाधीश डीवाई चंद्रचूड़ एगो नामी न्यायाधीश हवे जे अपना कार्यकाल में सामाजिक न्याय आ जनहित के क्षेत्र में काफी योगदान देले बाड़े। उनकर न्यायिक दृष्टिकोण अनोखा सोच के क्षमता आ सामाजिक न्याय में विश्वास उनका के एगो अनोखा स्थिति में ले गईल बा। उनकर विशेषज्ञता अनौपचारिक शैली आ विचारशीलता उनका के एगो अनोखा संवैधानिक न्यायविद बना देहले बा जिनकर काम समृद्धि मानवता आ न्याय के मूल्यन के आगे बढ़ावेला। डीवाई चंद्रचूड़ के न्यायिक यात्रा प्रेरणा के स्रोत बा जवन आवे वाली पीढ़ियन के सामाजिक न्याय वकालत आ सेवा के माध्यम से समर्थन करे खातिर एगो बेहतरीन उदाहरण पेश करत बा।